तुमको बुझाता है मेहर मौगा के कि आटा खत्म हो गया संजी में का बनी बुझाता एकदम मेहर मौगा के आटा खत्म हो गया तो का बनी औरत का चक्कर बाबू भैया औरत का चक्कर आटा खत्म हो गइल बा बुझाता मेहर मौगा के आटा पिसवा यही बुझाता एकदम आटा खत्म हो गइल बा बुझाता एक महीना ले छत धइल बा सही बुझाता एकर आटा खत्म हो गइल बा गप गप दिला तो गप गप मारेला आटा खत्म हो गइल बा साजी में सही बना के देम नु तब एकर बुझाई आटा खत्म हो गइल बा जाके पिसवावे के नहीं के मेहर मौगा के देखो कैसे सुतल बा संजे खानी गुड़ खाए बना के देवे तनी देखो त मेहर मौगा के सुतल बा रतिया में गुड़ खा लिए ओए मम्मी रे बाप रे एगो हमी बनी तोरा माई के मलाई खियाओ आय एगो हमी बनी अब ससुर ले पिसलाओ हमरा ले कहता रे आई मरलो सु मच के दादा। अरे काहे झगड़ा कइले बड़ से का बात बारे का हो गई तारे एगो पुत्र बने हमार भतार दिन भर सुतल रहतन काम ना धाम बा कैसे जन्मइले रह हम तो खड़े खड़े जन्मले नहीं का कोनो दिक्कत बा का तू तो मेहर मौगा बड़ा खा के जन्मइले रहता तो खाना ना होई दिन भर सुतल रहता अरे हम तो खड़े खड़े जन्मले रही हम का जानते कि खाटी तूरी दिन भर अते नया नया गावना करा के अइले आ ठोक ठोक सुतइले का कुल करवइले हमरा कहत रे कि क्वेश्चन बेटा जन्मइले बड़ो ई कुल बात रहो जन्म की हम जन्म ले ई सुतइली एक महीना में गाविन भइली हमरा के लगा दिहली के सुतइले से के राजा भई कुल बात छोड़ी देखी का रिपोर्ट में आई बात रहो कबो राजा हो जाए ना ना हमारा के राजा नहीं बना कुंगर के राजा बनाओ माजा मारो डॉक्टर साहब कुछ पीछे लिखले बना पढ़ के सुनाओ शाम को 4 रोटी दूध के साथ खाना है ओरी साला यही खाती जागाला बोल बाइल रोटी खाए भोला कि ना सर के नाती का कोले सरौ के नाती झूठा कबाड़ के बेर फेंक दे बाप रे साला होई देखो अरे साला ते छाका ले बिया कोले बड़े